तो मैं रात नै मेरे बाळकां नै गोदी में ठा के एक गुदड़ी लेके जाया करदी। बाळकां नै तो उस पै सुवांदी, अर मैं सारी सारी रात माटी के तासले छातां पै चढ़ाया करदी भाई। मेरे इतना चा चढ़ गया बेटे की बहू का, के मैं ना या सोच ली थी, मैं दुनिया की सब तै अच्छी सासू बणूंगी। मैं कदे सासू तो बण के नहीं देखूंगी, मैं माँ बणूंगी। सासू की कुर्सी तो कुछ दिन की होवै। अरे भाई, इन तांत्रिक विद्या तै, टोणे टोटके तै मत ना मारो रे किसे नै। अर बच लेण दो दुनिया नै, बस लेण दो, तम भी बसो सुत्ते। दो दिन का जिंदगी है या, पाणी के बुलबुला बरगी। अगर मेरे किते गलती लागे तो भाई कमेंट करके जरूर बता दियो, पर ध्यान तै जरूर देखियो भाई इस वीडियो नै, बेरा पाट जागा अक भाई कोई दुखी आत्मा रोवै थारे स्यामी। राम राम जी, मैं ताई बाला हरियाणवी कलाकार, जोश हरियाणा चैनल पर आज मैं अपणी कहाणी बताण आ रही हूँ। तो भाई ध्यान तै सुण लियो। भाई मेरा जन्म भिवानी में होया है, मैं भिवानी की बेटी हूँ। अर भाई सासरा है मेरा कैरू। पीहर में हम भाई आठ बहन भाई सां, चार भाण चार भाई। अर भाई माँ, हम छोटे छोटे थे, म्हारे याद भी कोन्या, मेरे तो याद भी कोन्या, 3, 3.5 साल की थी मैं उस टाइम पर, मेरे पिताजी गुजर गए थे। तो म्हारी माँ नै इन आठ आठ पेट पालने कोई आसान काम कोन्या, 3-3, 4-4 किलो चून लाग्या करता, हाथ तै पीस्या करती बेचारी, पूरी रात लागी रहंदी। के बेरा किस टाइम आँख खुल जांदी, हमनै गोदियां में राखदी। मेरे तै छोटी एक भाण और थी, अर भाई घरां पीस्या करते उस टाइम पे। उसनै बेचारी नै वो ध्याड़े भुगते, अक कोठी बण्या करदी, उनमें रोड़ी फोड़्या करदी, अर सारा सारा दिन सिर के ऊपर धर के, पाणी में भे भे के लुगड़ी धरी राखदी गर्मी में, अर जी वा रोड़ी फोड़्या करती भाई। उस टाइम पर के मिल्या करदी ध्याड़ी, वो तो तमनै बेरा ही है, बहुत पुराणी बात हुई है। सारे छोटे छोटे थे, थोड़े बहुत बड़े होण लाग गए, थोड़ा सा न्यू होण लाग गया। बड्डा भाई ब्याह दिया, म्हारै भाभी आगी भाई, वा थोड़ी सी नखरों सी थी, उसनै घणा परिवार नै देख के उसका जी घबराया करदा। वा थोड़ी सी तावली न्यारी होगी थी, पर माँ नै तो बाळक पालणे पड़े। बड़े ध्याड़े तो म्हारी माँ नै कदे डेरियां में गोबर थाप के, कदे भाई इन पै छज्जे भाठ्यां पर जाके बहुत मेहनत करके अर हम थोड़े थोड़े ऊपरां करे। डेरियां में गोबर थाप्या करदी। हम थोड़े से बड्डे हो गए थे, छोटी छोटी तासली म्हारे खातर ल्या के दे दी, भाणां खातर। हम म्हारी माँ के साथ सारा सारा दोफारा गोबर थाप्या करदे भाई, एक एक चौथ घाल घाल गेरी जांदे। कदे म्हारी माँ थापदी, म्हारे गोसे पसंद कोनी आया करदे। उस टाइम पर गोसे 2 रुपया के 100 बिक्या करते। तो भाई वह दिन हमने देखे होड़े हैं। थोड़ी सी बड़े हो गए, चौथी क्लास में पढ़ूं थी मैं, म्हारी माँ नै थोड़ा न्यू चा था कि मैं दो दो चार चार आंक सिखाऊं इन्हें, घणे तो कोनी पढ़ाए, लेकिन मैं चौथी क्लास में थी उस टाइम पर भाई, बड्डे ब्याह के बाद मेरा रिश्ता कर दिया। रिश्ता कर दिया तो गरीब आदमी नै न्यू चिंता होया करे, कदे कोई किते किमे कहणिया ना मिल जा। तो बेटियां की जात का तो खासकर माँ बाप ध्यान राख्या करे, पर बाप था नी, माँ चिंता राख्या करदी। रिश्तेदारियां में बड्डी भाण ब्याही थी, रिश्तेदारी में रिश्ता देख्या करदे। अर मेरा भी भाई ब्याह कर दिया कुछ दिन पाछे, छठी सातवीं में होई जब। आगे सासरे गए, सासरे आले गरीब नै तो भाई गरीबे मिलेगा, अर पार भी जिब पड़ेगी भाई, जिब गरीबे घर में रिश्ता होगा, जिब गरीब घर का बेटा बेटी होगा तो। उड़ै भाई सुसरे के थे गधे घोड़े राख्या करदे भाई, हम प्रजापतां के सां। तो म्हारा सुसरा बड़ा राजी होया, अक एक मजदूर और आ गया आज। न्यू नहीं खुशी होया करदी भाई, एक बहू आ गई, वो न्यू होया करदा कि भाई एक जणा और आ गया, एक की दिहाड़ी और फालतू हो जाएगी। उनके साथ भाई वो भी काम करया। हाँ, हम तीन देवर जिठानी थी, सासू सुसरे दोनों चीज थी। अच्छा परिवार था, बड़े लाड प्यार करया करदे भाई सासू सुसरे, घर में भैंस राख्या करदे। बस मेरा सुसरा एक बात कह्या करदा, बेटा घी खाओ, दूध पियो, पर धम्मड़ धम्मड़ कमाओ, आलसी बाळकां की जरूरत नहीं सै हमनै। तो भाई वाह बात सै, कच्चे ढूंढ थे। म्हारी सासू घास के भरोटे लेके आंदे नै, इतने बड़े बड़े ढेर मार दिया करदी माटी के भे के नै। इतना बड़ा आंगण था, कच्ची आगे छान थी, उसनै हम लिप्या करदे, वो मन्नै लीपणा कोनी आया करदा। पिटे भी होड़े भी सां भाई हम उस टाइम पर, लठ भी बहुत खाए होड़े हैं। पर वा बात सै, ना तो पहले चिट्ठी थी, ना पत्री थी, ना कोई पीहर का तावळा सा जाया करदा, अर ना कोई सासरा आळा तावळा सा पीहर आ जांदे तो लेण आया करदा। पिट चित की रो पिट के आपे मन जाया करदे, आपां रोटी खा लेंदे, काम नहीं छोड़्या करदे, काम छोड़ने ना दिया करदे। अर इब तो भाई कोई बहू नै धमका के दिखा द्यो, घणा हिम्मत आला शेर सै तो। बहुत करड़ा काम हो रहा है। म्हारा टाइम और था, अर भाई इब का टाइम और सै, सब कुछ बदल रहा है। फेर भाई सासरे में न्यू है, दो एक साल गुजरे, दो बेटी होगी भाई मेरे। बेटी होणे के बाद दिमाग में मेरे भड़क होगी, कि एक तो गरीब आदमी दिहाड़ी करां हां, अर ऊपर तै दो दो बेटी, इन्हें क्यूकर ब्यावांगे? भगवान नै एक बेटा दे दिया होंदा, तो के बेरा दो बालक होया पाछै ऑपरेशन करवा लेंदे, अर इन्हें टुकड़े भी दे द्यां ढंग तै, पल भी जां, किमे पढ़ा लिखा भी ल्यां। लेकिन जो मालिक नै मंजूर होगा भाई, वो ही मिलेगा। औलाद तो प्रसाद सै परमात्मा का। भाई, 2.5-3 साल बाद फिर मेरे बेटा होया। बेटा होया, उस टाइम पर बस खुशी का ठिकाणा नहीं रहा। इतनी खुशी होगी मेरे सारे रिश्तेदारां में भी, पीहर में भी, सासरे में भी, अक भाई, आज छोरियां का रुखाळा हो गया। वो कह्या करें ना, बूढ़े माणस तो न्यू कह्या करदे, अक बेटे बिना किसा चांदणा, बेटी तो बिराणे घर का चांदणा सै। बहुत सोची, अक भाई हाँ, इब तो 10 किलो घी वर्गा लग गया भाई मेरा तो, जिस टाइम पर बेटा होया, इतनी खुशी होगी। मेरी सासू भी, सब लोग डोरी बांट्या करदे उस टाइम, कट्टा भर के म्हारी सासू नै डोरी बांटी, अर छठी छठी भाई अच्छा वो करया। धीरे धीरे भाई औलाद थोड़ी सी स्याणी होण लागी। फिर म्हारी सासू नै जिद पकड़ ली, एक बेटा सै, एक आंख का के खोलणा, के मूंदणा। पुराणे विचारां की लुगाई तो भाई ये काम करया करदी। भाई 2 साल पाछे या एक छोटी बेटी और होगी। फिर रोई म्हारी सासू, बोली, "लेलड़ियां का घर भर दिया तन्नै तो।" बेलड़ी तो भाई कह ही दिया करदी। अर मेरी सासू आज भी भतेरी अच्छी है, खूब बढ़िया लाड प्यार करे है, बढ़िया परिवार तै भाई बांध के राखां। हम तीन दौर जिठाणी हां, किसे की गेली कोई लड़ाई झगड़ा नहीं, बहुत सुथरी ढाल रहवै है। गरम रोटी खा, जिसकै सिक जा उड़ै ही खा ले है, जी करे जिब आड़ै ब्याणी आ जा है, गाम में कै रूम में रहवै है। तो भाई सब कुछ ठीक ठाक सा चल रहा था। बालक जवान होणे के बाद थोड़ा सा माँ बाप नै न्यू हो जाए, ये 2.5-2.5 3-3 साल के होण लाग गए। मैं भाई उस टाइम पर चेजा भाठा पर काम करया करदी, मेरा आदमी भाई दिहाड़ी मजदूरी करया करदा, चेजा पर काम करया करदा, कोठियां के ठेके लिया करदा माटी चढ़ाण का। तो मैं रात नै मेरे बालकां नै गोदी में ठा के एक गुदड़ी लेके जाया करदी, बालकां नै तो उस पर सुआंदी, अर मैं सारी सारी रात माटी के तासले छातां पर चढ़ाया करदी भाई। मेरे न्यू था अक बालकां नै दो आंख सिकाऊंगी दिखां, मैं तो अनपढ़ सूं, ये पांच चार पढ़े होड़ा तो अनपढ़ वर्गा ही है। अर मेरे बालकां की अच्छी परवरिश करवाऊंगी, नौकरी ना लागे तो कम तै कम किते न किते धोखा तो ना खांगे, दुकानां पर सामान ले आऊंगी तो भी। बड़े अरमान थे, बड़े सोचे भाई ये बात, अर मन्नै करया भी मेरा आदमी के साथ था। हम सारी सारी रात माटी चढ़ा के स्कूलां में फीस दे दिया करदे। छोटा बेटा, छोटी बेटी जब स्कूल में नहीं जाया करते तो दो बेटी तो जाया करती। धीरे धीरे ये छोटले भी उनके गैल में भेजण लागे, क्यों मन्नै काम का लोभ था, ताकि मैं ये स्कूल में चले जांगे तो मैं दिहाड़ी कर आऊंगी अच्छी तरह। हमने वो टाइम देख्या भाई, दिहाड़ी के थी उस टाइम पर, कुछ ना थी दिहाड़ी। वो टाइम देख्या कि हमने रोटी भी बांट बांट के खाई, पर बस बालक पढ़ाण का जुनून था मेरे में। बालक पढ़ गए, कोई बीकॉम करवा दिया, कोई भाई बीए, एमए, छोरी भी, छोरे भी, मालिक की दात भाई, खूब पढ़ लिख के। हाँ, जैसा भाई फेर वा जीवन की अगली कथा, अक बालक ब्याहण जोगे हो, दो बेटी ब्याह दी, म्हारे जिसा अपने परिवार देख दिए, थोड़ी रिश्तेदारी में रिश्तेदारी रले होड़ी थी, सुथरे ढाल दोनों बेटी मौज तै रहण लागी। उसके बाद भाई बेटा हो गया गाभरू, गाभरू तो के हो गया, 25, 23, 24 साल का ही होया था, 25 साल का भी नहीं होया था। अर फिर बेटा ब्याह दिया भाई। बेटा ब्याहणे के बाद बड़ी वो होया करे है, खुशी होया करे। बेटा ब्याहणे के बाद हमने न्यू सोची, चलो किमे थोड़ा बहुत जोड़ जंगोड़ के दुख पापा के ना भाई, मन्नै कदे आश्रमां में सेवा दी, कदे भाई कुत्ता बिल्ली की सेवा करने, वो तो मेरा आज भी जुनून है भाई। बेजुबानां की सेवा तो मैं आज भी करूँ, चाहे रूखा सूखा मेरे घर में जिसा भी सै। तो जी बेटा ब्याहणे के बाद भाई मन्नै 1 साल बाद एक आइसक्रीम फैक्ट्री लगाई। बड़ी मेहनत है, के दो आने भाई साइड तै आण लाग जांगे तो भाई आपां इस ढूंढ नै बणा ल्यांगे अर अच्छी तरह भाई गुजारा हो जाएगा। बड़ी मेहनत करी, मैं दिन में शूटिंग करके आण लागी, मन्नै शूटिंग लाइन में पां धर लिया था। शूटिंग में दिन में तो मैं शूटिंग करदी, अर भाई रात नै मैं आइसक्रीमां की पैकिंग करया करदी, पूरी पूरी रात मशीन चलाया करती। बस न्यू रहा करता। अके अच्छा काम जम जाएगा, कुछ ना कुछ मेरी बहू खातर भी मैं करूंगी, मेरा पोता पोती होंगे। ये अरमान हर माँ बाप को होया करे। लेकिन मेरे घर ना बहू जब आई भाई, उसका मन में, दिमाग में, उसके घर क्यां का के चाल रहा था, के नहीं चाल रहा था, समझ में नहीं आया म्हारे। मेरा इतना चा चढ़ गया बेटे की बहू का, अके मैं ना या सोच ली थी, मैं दुनिया की सब तै अच्छी सासू बनूंगी। मैं कदे सासू तो बन के नहीं देखूंगी, मैं माँ बनूंगी। सासू की कुर्सी तो कुछ दिन की होवे। मन्नै भाई कोई घूंघट पल्ला नहीं, लोअर टी शर्ट पहनना, सब कुछ पहनना, गली में चिड़ी बल्ला खेलना, घर में जी करता जिब उठदी, जी करता जिब सोया करदी। मन्नै उस तै कदे ऐ कितै भी नहीं कही भाई। देखो, परमात्मा सब कुछ देखे है, मैं झूठ नहीं बोलूंगी बिल्कुल भी। आज तक मेरे पड़ोसी भी इस बात की गवाही दे देंगे, मेरे पूरी कॉलोनी भी इस बात की गवाही दे देंगे। मेरा स्वभाव के सामने, 30 साल हो गए इस कॉलोनी में रहंदी ने, मेरी किसी परिवार के साथ किसी भी गली में आज तक तू मैं नहीं हुई है, क्योंकि मेरा स्वभाव ऐसा ठंडा है, मैं किसी के साथ लड़ाई झगड़ा कदे नहीं करया करूँ। तो जिब वो बहू ये लागी भाई, शुरू में ले आई जी, ये गंडे, ताबीज, ये ल्याणे शुरू कर दिए उसने। म्हारे घर में आने के बाद बीमारी नहीं लिकड़ी घर की। कदे गुदड़ियां में ताबीज, कदे संदूकां तले ताबीज, कदे पूछ दे, "हाँ, ये कित्ता है?" बेटी, घर में तो तू ही रह, मैं तो सवेरे लिकड़ जाऊं सूं, सांझ बड़ूं सूं। तो बस वा इतनी बोल्या करती, मन्नै के बेरो। हम घर में सदस्य कह भाई, छोरी आपे घर बार की होगी तीनों। मैं थारा ताऊ, थारा ताऊ न लकवा मार रहा है, इतना बेहाल पड़्या है, एक आंख फूट रही है एक्सीडेंट में। और भाई, मेरा बेटा ड्यूटी पे चल्या जा, मैं सवेरे शूटिंग पे, हम घर के ये सदस्य हैं, बहू सुधा चार थे। म्हारे घर में कौन आ गया भाई पीछे ते, कौन म्हारे घर में ये चीज धर गया? हम पूछ दे, बेटी बता दे, यो तेरा ही घर सै, बसा ले सुथरी ढाल करना। और घर में हम भाई चार आदमी, एक मेरी बहू, एक मेरा घर आला, बालकां का बाप, और एक मैं, एक मेरा बेटा। इब या बात बताओ भाई, अगर मेरा बेटा चोरी करेगा तो उसने कमाण की के जरूरत है? अगर मैं चोरी करूंगी तो मैं तड़के पहली झोला ठाके ने क्यों कमाण जाऊंगी? रही दूसरी बात, घर में मेरा घर आला सै, वो लकुआ में पड़्या है, उसने नुए चेत कोनी, एक आंख फूटी पड़ी है, उसने टूक दे दिया तो खा ले, नहीं तो टाल। तो म्हारे घर में ये काम कर कौन गया भाई? हमने यो तो कम से कम बेरा होना चाहिए, म्हारे मन में तसल्ली तो होनी चाहिए कि रोज गंडे तबीज कदे गुदड़ियां में, आपके पीहर तै गुदड़े ल्याणे, ये कौन से घर की वो सै? मैंने इतने साल तक घर बसा रखा भाई, मेरे घर में गुदड़ा कोनी, मेरे घर में खाट कोनी, और नहीं भी है तो भाई जिसा है उसमें गुजारा करो। लेकिन मेरे या समझ में नहीं आ रही, हम कदे मालिक की दया तै भाई मंदिर में तो बालाजी का में जावां, पूजा पाठ कर लिया, और नहीं तो कदे आज तक हमने तो इन स्याणे सपट्या का नू भी नहीं बेरा, कड़े सर ये कड़े ना, कड़े के करे। तो भाई ये म्हारे घर में कौन कर गया? मन्नै फिर इस बात का जवाब दो। सै तो घर में सारा दिन वा, और कोई सै नहीं। बेटी मेरी आवे कोनी, उसकी माँ ने मना कर दिया था कि तेरी छोरी नहीं आनी चाहिए अड़े। और उसके बाद आइसक्रीम प्लांट में रोज मेरे घर ने 12-13 बर्फ लेणी आया करदे, तो पीसे आया करदे अच्छे। हर साल या सोचा करदी, ढूंढ पड़न हो रहा मेरा, मैं हर साल नू सोचा करदी, इबकै घर जरूर बनावांगी, दुखी सुखी पाके इबकै जरूर बनावांगी। पर नहीं, ऐसा नहीं होया भाई। फिर तम बता दो, घर तो धीरे धीरे पैसे, टूम, सब किमे डिगण लाग गया। हर पूछां, हमने के बेरा, मन्ने के बेरा। भाई, मन्ने न्यू बता दो, गया कड़े है मेरा सब कुछ? हरी खूब सब किमे कती खत्म हो लिया ना। तो भाई, राजी खुशी ब्याह में गई थी आपका बुआ के, और छोड़ के आया था मेरा बेटा। और उड़ै तै सिर्फ एक न्यूए पूछी थी, वो सफाई करण लागे, वो गंडे तबीज पाए पीछे संदूकां में, जेवड़े बांध बांध, खूना केर, फोटुआं में खून। हर जिब वो पाए न, उसकी फोटो भेज की न, और उसके धोरे भेजी थी, सिर्फ यह पूछी थी कि ये गंडे तबीज इतने कितना हो जो रोज लिकड़े हैं। वो गंडा तबीज का मामला में उसने अपना घर ना बात करी और सीधी आपके घर आ जाके म्हारे ऊपर केस कर दिया भाई। जो 16 लाख देगा ना, वो मेरा एक बार घर देखियो भाई आके, मेरे ही घर का रिश्ता लेवेगा के? सिर्फ 1 रुपया नारियल का रिश्ता ले रखा है। और आज 16 लाख का तुमने केस कर रखा है, मारपीट का केस कर रखा है। अगर हमने किते मारपीट करी होंदी 7 साल में, तो किते तो थाने में FIR power, किमे तो पावर, कोई मेरा पड़ोसी छुटवावर। मेरी कॉलोनी में आके एक एक बंदा तै न्यू यो कुकर रहा करदी, किस तरह मौज तै खेल्या करदी बाहर गली में। झूठे इल्जाम किसी के ऊपर इतने ना लगाओ, ताकि माणस मरण पर मजबूर हो जाए। अर वो हाल म्हारे गैल कर राख्या सै। इब उन्नै इतनी तो नहीं, मारपीट का केस करया, न्यू बताओ भाई, मारपीट के करूँ थी, मेरा वा एक लाडो कोडो बहू थी, बेटी मेरी आपके घर बार की सै, म्हारा कौन मारपीट करणिया सै भाई? मेरे बेटे में क्या चीज का ऐब नहीं, इतना शरीफ छोरा है। न्यू सोचो भाई कि मैं ऐबी सैबी है तो पूरी कॉलोनी है, या बात कह देवे भाई तेरे छोरे में कमी थी, किते दिक्कत तो कोन थी। अर दाई मस्ताई जाके न बैठ गई, किसे की आत्मा नहीं सतानी चाहिए ठाडे में दावे। अर पर एक बात जरूर कहूंगी, जाको राखे साया मार सके ना कोई। तेरे ताऊ की सातवीं बार एक्सीडेंट होया भाई, कदे बीरण में, कदे तोशाम में, बेचारा बर्फ बेचण जाया करदा, ठा ठा के ल्याया करदे, कदे हांसी में, कदे बालसमंद में। 7 साल हुए थे उसने आई ने, म्हारा घर की बीमारी कोन लिकड़ी। एक एक महीना में चार चार ऑपरेशन मेरे खुद के हो रहे हैं। अचानक बीमारी, कदे छोरा बीमार हो गया, कदे हम, म्हारा घर का एक भी सदस्य ठीक नहीं रहा। अरे भाई, इन तांत्रिक विद्या ते टोने टोटके ते मतना मारो रे किसे ने। अर बच लेण दो दुनिया ने, बस लेण दो, तम भी बसो सुत्ते। 2 दिन का जिंदगी है या, पाणी के बुलबुला बरगी, फेर कुएं टाए देसी हो जाएगी। क्यों बुराई लेके जाओ सो? सुथरी जिंदगी जी लो, दो घड़ी राम के नाम ले लो, किमे दान पुण्य धर्म कर लो, अच्छे काम कर लो, ताकि और भी सुख ते बस ले अर जी ले, अर तम भी सुख चैन ते जी लो। इन उल्टे कामां में इतनी जिंदगी व्यर्थ करण लाग रहे, दो घड़ी भजन कीर्तन क्यों ना कर लो? क्यों खामखा ये व्यर्था जन्म गंवाण लाग रहे सो? पर आदत आळा की आदत ना जाया करे है। वह अपनी बढ़िया पूंजी इकट्ठी करे या अच्छी पूंजी इकट्ठी करके ले जा, उन्हें अच्छी लागे या। समझदार के लिए तो मालिक का शरण अच्छा हो है। भाई, मेरी तो प्रशासन ते या प्रार्थना सै, कोई निर्दोष ना मारया जा म्हारा बरगा। भाई, बिल्कुल सच्ची अच्छी तरह तहकीकात करके जिब उसने न्याय मिलना चाहिए। आके भाई, कौन सा ठीक सै और कौन सा ना सै। अरे, ये झूठे इल्जाम लगा लगा के दुनिया के लाल खप गए। अरे, वो किसे के भाई सै, किसे के बाप सै, किसे के बेटा बेटी सै, रहम करो। और मैं तो बस यह बार बार प्रार्थना करूँ हूँ, है कि अच्छी तरह कति छानबीन करके न और सच्चा न्याय करो, किसे गरीब ने मतना मारो जिसका कोई कसूर ना हो। मेरी प्रशासन ते यह प्रार्थना है, किसे निर्दोष ने मतना रगड़ो, सारी तहकीकात करो अच्छी तरह। अर भाई, उस तह तक जाना चाहिए, कौन निर्दोष है और कौन सही है। इब न्यू बताओ, जो 16 लाख रुपये देगा, वो अच्छी कोठी देखेगा, सरकारी नौकरी देखेगा। अर मेरे घर ना आके वे जरूर देखियो भाई, अक उनने के दे रखा है, थारा खुद समझ में आ जाएगा। किसे निर्दोष ने सजा दे के न भाई, ये देख दुनिया के लाल क्यूकर खपण लाग रहे हैं रे, इनके ऊपर झूठे मुकदमे हो सैं, ज्यूकर म्हारे ऊपर हो रहा है। अगर तमने नहीं तसल्ली है, तो भाई आके मेरे घर ने उनका भी और मेरा भी भाई इंटरव्यू खूब ले सको और मेरे घर ना आके अच्छी तरह तहकीकात न्यू कर सको, अक भाई इस बात में कितना दम सै। अगर म्हारे में गलती लागे ना, मैं प्रशासन ते बार बार यह बात कहूँ, तो थारा जी करे वा सजा दे दियो, अर नहीं तो भाई सच्चा न्याय जरूर कर दियो, क्योंकि हम बिल्कुल बेगुनाह मारे जा रहे हैं। म्हारा दिन का चैन, रात की निंद्रा, हम तीनवां ने खो के बैठे हैं। म्हारा घर में 3-3 दिन तक तवा नहीं चढ़ा था, जिस टाइम पर मेरी बहू का सामान गया था। अरे वो आदमी, मेरा आदमी खाट में पड़ा है, मरण लाग रहा है, अर वो एक एक दिन तिल तिल के मरण लाग रहा है। सिर्फ उसका दिमाग में यह बात चल रही है कि हमने गलती कड़े करी, हमने इतना लाड प्यार करया, हमने गलती कड़े करी, म्हारे गेल यो क्यों हो रहा है? अरे किसी ने इतना भी दुखी मत करो, जिसकी आत्मा रात दिन बस एक के बात पर एक के उस पर दिमाग में सीढ़ी चाली जा। थोड़ा सा तो कुछ सोचो। ठीक है जी, राम राम। अगर मेरे किते गलती लागे तो भाई कमेंट करके जरूर बता दियो, पर ध्यान तो जरूर देखियो भाई इस वीडियो ने, बेरा पाट जाएगा अके भाई कोई दुखी आत्मा रोवै थारा स्यामी। धन्यवाद।